राम राम जी सारी भाणां ने, काकी, ताई, सखी, सहेलियां ने, सब ने राम राम भाई। तो मैं आज अपनी जिंदगी की कुछ हिस्सा थारे साथ शेयर करना चाहूँ भाई। तो वीडियो ने पूरी देखियो, अच्छी लागे तो शेयर करियो। तो भाई, मैं हूँ बेटी तो सूं हरियाणा की, ब्याह राखी सूं मैं राजस्थान में। अर हम तीन भाण भाई हाँ, दो मेरा भाई सै, एक मैं भाण सूं, मैं छोटी सूं, भाई मेरा बड्डा सै। अर दो मेरा बाळक सै, छोरो बड्डो सै, छोरी छोटी सै। अर सबकै न्यू हो रही सै भाई, फौजण शर्मिला, शर्मिला फौजण। तो मेरो पति फौज में थो, इब मेरो पति फौज में नहीं है, रिटायरमेंट आ लियो, इब कोर्ट में है, 30 हजारी कोर्ट, मान लो कोर्ट में है। कोर्ट तो कदे कुण से में ड्यूटी आ जा, कदे कुण से में आ जा, पर कोर्ट में सै, घणे घणो सो ज्ञान सै कोनी। तो मैं 2003 में मेरी शादी होगी थी। शादी मेरी होगी थी 17 साल में, इतनो घणो सो याद कोनी सै, पर इतनी थी, 16 या 17 की, 10वीं क्लास में पढ़्या करती। तो भाई ने जाणो थो विदेश, बाहर वीजो बनवा रख्यो थो, तो बाहर विदेश में जाणो थो। 4 साल तक वो आ नहीं सका है, तो उसने भाई फैसलो लियो माँ ने अर बाबा ने अर भाई ने कि भाई छोरी जवान होगी सै, अर रिश्तो देख ल्यां सां। फिर मैं 4 साल तक, भाई बोल्यो मैं आऊँगो नहीं, तो रिश्तो देख ल्यां अर ब्याह कर द्यां, फिर जाऊँगो मैं। भाण के भाई जवान छोरी हो जाए, जे चिंता भाई ने सताने लाग जाए, अर भाणे और एक ही बाबो दारू पीण दो, तो भाई ने बहुत चिंता थी मेरी कि बेरो कोनी किसा घर में छोरी को ब्याह कर देगो, और भाई दारू पीने की कोई तसल्ली कोनी, कड़ै ए हाँ भरया हुआ। तो भाई ने भाई मेरो रिश्तो कर दियो। रिश्तो माँ अर भाई दोनों आपस में बात करें था, बोल्या कि भाई माँ मैं जाऊँगो तो भाई मेरे टेंशन दूर हो जाएगी, बेरो कोनी भाई गलत, भाण की सब तै, छोरी की जात की सब तै ज़्यादा चिंता है। माँ बोली, बेटा पढ़े सी बताओ। बोले, माँ, पढ़न आला तो बाद में भी पढ़ लेंगा, और यो टेम सही सै, अपने ब्याह कर देना चाहिए। और मैं जाऊँगो तो बेरो कोनी भाई, जाएड़ो आदमी कद आवे कद ना, हैं, तो आप ही देख ल्यां सां, छोरो कर द्यां सां। माँ बोली, भाई बेटा ठीक सै, देख ले, कर दे। तो भाई, मेरे मुँह में तो न्यू लिकड़ गई, भाई, मेरी सगाई करन तो मेरे खातर फौजी देखिए। अरे बस न्यू लिकड़ गई कि मैं नहीं सोची, मैंने न्यू लिकाड़ दी, भाई मेरे खातर तो, मैं तो फौजी, भाई फौजी देखिए, फौजी का ब्याह कराऊंगी। तो भाई मेरा भाई ने ले, मेरी जीजी ने फौजी का ब्याह के जाऊँ, चाहे मन्ने 1 साल लाग जाइए, पर तन्ने फौजी का ब्याह के जाऊँ। मेरा भाई ने कान में घाल ली भाई। तो इन्हें उन्हें रिश्ता देख्या एक दो, तो यो रिश्तो भाई बतायो, मेरी जो भाभी सै ना उसके, मेरा मौसा ने बतायो, मेरा भाई का सुसरे ने। बोले, भाई न्यू न्यू छोरो फौज में लाग रह्यो सै, अर मेरे गाम का सारा गाम सै, देख लियो, बलबीर, बलबीर नाम सै मेरे भाई को। तो मेरा भाई देख्या है, मेरे भाई का जच गयो छोरो। छोरो जच गयो ने तो भाई, फाइनल होगी। इन्हें बै देख गया, उनका ही फाइनल होगी, और हम ही देख्या था, हमारे भी फाइनल होगी। तो छोरो न्यू बोल्यो, मैं देखूंगो। छोरो ने बोल्यो, मैं देखूंगो। उस टाइम पर है, मन्ने देख के ब्याह के ले आया था फौजी। न्यू बोल्यो, मैं देखूंगो। तो यो आयो भाई, उस टाइम पर या बहुत बड़ी बात थी, या न्यू जिक्र चाल गयो कि ये देखण आयो, जो छोरी को रिश्तो करियो सै ना, वो छोरो देखण आयो, वो छोरो देखण आयो, सुर-सुर होगी गाम में। तो भैया न मैं आती रह दिग्गी, इब तो जी मैं बुड्ढी होगी, मैं 20, मान लियो 17-18 साल में बहुत जोर की तगड़ी छोरियां में तो हीरोइन जिसी होया करती। तो बण्या का देखती कति पतली पतली छोरी चाल छाया में दिखी, जी ध्यान भर लिया। हाँ भर ली। तो यो बोल्यो, भाई मेरा कानी तो फाइनल सै। तो भाई सगाई कर दी, सगाई करती थोड़ा दिन पछे ब्याह कर दियो। ब्याह करया पछे अरे भाई दोनों फैमिलियां में, मान लियो अच्छी बढ़िया तालमेल थो, पर भाई मेरे उड़े को राजस्थान को और म्हारे में खाण पीण में तो कोई दिक्कत कोनी थी भाई, बढ़िया थो दाऊं, पर एक चीज में दिक्कत आई, पाणी खारो थो, कड़ो जम्मा नूण जिसो, चरचरो पाणी थो। तो भाई बहुत दिक्कत आई। ब्याहली गई ने जिदे सिर धोयो, सिर गुत्थी, सिर धो की सिर गुत्थी करया करे, रस्म हो सै आपणे। तो बेबे बाल कति न्यू मोडाली सी जटा सी होगी, कति न्यू बाती बंध गई, राम को यो के हो गयो, हैं? तो उड़े है ना, शैम्पू साबण तै सिर धो ले सै ना, तो बाल कति न्यू चिप ज्या सै मीठा पाणी तै। अरे भाई, ऊ टाइम पर इब कोई तोड़ो कोनी, ऊ टाइम पर बहुत तोड़ो थो पाणी को मेरा सांसरे में। कुंडा में पाणी हुआ है, कुंडा में तो काढ़ के ने अर पीणो पड़े सै, तो धोवण नहावण ने कोनी दिया करता भाई। तोड़ा था उस टाइम पर, इब तो बहुत पाणी पाणी हो रह्यो, कितना भी तोड़ो कोनी। वो टाइम में, इब टाइम में दिन रात को फर्क हो रह्यो सै। तो बाणियो बीत गया, 2003 में मेरो ब्याह, तो फिर मेरा 2005 में मेरा छोरो हो गयो। 2005 में छोरो हो गयो तो कती न्यू मौज होगी, फूली कोन समाऊँ। मेरा तो बटे खोज, मेरे ऊपर तो छोरो हो गयो। मेरी तो भगवान ने बहुत जोर की किस्मत लिखी है। और मेरे कोनी, सारी काकी ताई आला, भाई सारे जो काका ताऊआं की छोरी थी ना, उनका न्यू लिए, तेरी तो बहुत बढ़िया किस्मत है, फौजी बटेऊ मिल गयो और छोरो हो गयो और छोटी सी उम्र में। अरे देख कि तू किसी जोर की किस्मत सै शर्मिला की। तो बाणे छोरो हो गयो, 2 साल का लगभग छोरो हो गयो ना जी, छोरो बोल्यो कोनी। अर ना तो बोल दो अर ना भाई न्यू गोल तो सुण दो कोनी। तो फिर दूर दूर तक न्यू तो थी ए कोनी भाई, इसी बड़ी दिक्कत हो जाएगी। तो बाणे हो छोरो तो सारी ओळी सोळी लुगाई न्यू कहण लागी, बोली, "भाई छोरा का दिक्कत सै, दिखा लियो, छोरा ने सुणे कोनी।" मको ना, एक दिन न्यू हो सकै है सुणे कोनी, इसो तो मन्ने आज ताई इस चीज या कोनी हो सकै भाई, कोनी, दूर दूर ताई कोनी सोची थी। ने बोली, "ना दिखा लियो।" तो बाणे हमने दिखायो उते हिसार जिंदल हॉस्पिटल में। तो दिखायो ने छोरो तो 2-2.5 साल को थो। डॉक्टर ने आंका MRI, CT scan, MRI, जो भी रिपोर्ट हूँ सब करी बाण्यो। ब करी ने तो उसमें रिपोर्ट आई इसकी भाई, डॉक्टर ने हमने बुला के भीतर बताई भाई, जन्म तै और आपका लड़का गूंगा और बहरा सै। तो बेबे जमीन लिकड़ गई, धरती आसमान न्यू लगा लियो तो पायां तले जमीन लिकड़ गई। उस दिन तै मेरी जो असली जिंदगी की जंग थी ना, वा शुरू होगी। तो मेरा हलक सूख गयो और मैं इतनी रोई, मको या क्यूकर होई मेरे साथ ही, देखिए तू, मेरी तो जिंदगी, पूरी जिंदगी खराब हो जाएगी न्यू, मैं कित कित इलाज कराऊंगी, इस चीज को इलाज भी कोनी किते भी। तो बाणे मैं बहुत रोई उन दिन, खूब रोई, छिक्की रोई, दोनों धणी भी आ गया बस स्टैंड पर हिसार। तो बाणे बस न्यू रास्ते में न्यू ही सोचती है कि देखिए, ये म्हारे कारण है, और देखा ने, मेरी जिंदगी खराब होगी, छोरे की होगी, साथ साथ भाई जवान थो, यो भी 25 साल को थो, तो उन टाइम पर कति गाभरू ब्याहण मान हुए थो, तो उनकी भी न्यू हुई। देखिए, म्हारे साथ साथ इसकी भी जिंदगी बर्बाद, पूरी जिंदगी म्हारी तो बर्बाद होगी, पूरी जिंदगी म्हारी तो बर्बाद होगी, साथ हमने हाँ की कर दी। मन मेरी, म्हारी माँ बेटा की होगी, साथ हमने हाँ की कर दी। तो बाणे न्यू करती करती आ गई मैं अड्डे पर, रोड पर। रोड पर आ गई ने तो यो पेशाब करण चली गयो, यो पेशाब करण चली गयो ना जी, मेरा इसी मन में आई, आके कोई गाड़ी आ जाए, मैं ऊपर नीचे कटकी मर जा, मैं मेरा छोरा ने लेके कटकी मर जा, ताकि हम माँ बेटो खत्म हो जाओ। इस यूं तो आपके चैन ते जिंदगी जी लेगो, सुकून ते जीवेगो, दूसरो ब्याह करा लेगो, न्यू होगी। मैं आर सुविधा दे रखी सै, इलाज फ्री सै। तो बाणे यो आंका छुट्टी का पूरा होया था दिन, तो यो आ गयो दिल्ली। दिल्ली आके नरा ने भाई न्यू पूछा ताछी करी, किसी ने बताई भाई आरआर हॉस्पिटल में दिखा लियो। तो हमने आरआर हॉस्पिटल में दिखायो तो वाए रिपोर्ट फिर आ गई, भाई जन्म ते गूंगा बहरा है, इसका कोई इलाज नहीं है हिंदुस्तान में, तो कोई, या इसका इलाज पूरी दुनिया में नहीं है। गूंगा बहरा तो गूंगा बहरा है, इसका कोई इलाज नहीं है, ना यो बोल सके ना यो सुन सके। बस आने, भाई कोई, भाई थोड़ो बड़ो कर, भाई पालो पोसो और फिर आशा स्कूल में पढ़ाइयो, गूंगा बहरा को स्कूल सै, उरे, कौन सा हॉस्पिटल है उसका सारा मेरे याद कोनी, बेस हॉस्पिटल का सारा है, गूंगा बहरा को स्कूल सै। तो बाणे हो गयो 3-4 साल को, 3-4 साल को हो गयो ना, डॉक्टर ने इसका मशीन लगा दी, भाई इसते थोड़ो बहुत बोलेगो, थोड़ो बहुत सुनेगो। तो बाणे मशीन लगाई, उस दिन भी बहुत रोई, रो रो के कति ने पत्थर बरगी हुई, तो आंसू ही कोनी बच रहे मेरे। फिर बाणे आशा स्कूल में 5 साल को हो गयो, 5 या 6 साल, 5 साल को हो गयो, तो हमें ले गया उड़े, मैंने देख्यो स्कूल को माहौल, तो सारा गूंगा बहरा बड़ा बड़ा, कोई उघाड़ा, कोई उघाड़ा, और आपस में खून काढ़ राख्यो, किसे को उरे लाग रही, किसे को उरे, क्योंकि यान में गुस्सो बहुत होवे है, इसे बालका में गुस्सो बहुत होवे सै, तो आपस में फूट रहा। मैं रोवण लाग गई उड़े, मैं बोली, मैं मेरे छोरा ने पढ़ाउण की टाल कर दूंगी, मैं आ स्कूल में कोन घालूंगा। आंको पापा बोले, इसे में घालणा पड़ेगा, पढ़ाना तो पड़ेगा, और कित घालेगी, नॉर्मल स्कूल में आंको एडमिशन कोनी हो। मैं बोली, कोई बात नहीं, मैं कोन घालूँ। तो बाणे मैं ले आई उल्टो, उल्टो ले आई ने।